लेकिन बात करां किसान की, आंदोलन की, बच्चे तै लेके बुजुर्ग तक कुर्बानी देण लाग रह्या। सिर्फ एक बात के अपणा हक खातर किसान खड़े, ओड़े भी या सरकार उनके ऊपर लाठी मारै। आंदोलन कर रहे, इनकी सुणाई ना करो, कोई दिक्कत नहीं, कम तै कम इन बुजुर्गां के ऊपर लाठी मारदे होणी, सोच तो ल्यो इस चीज का। और किसान का एक दर्द और इस आंदोलन की सच्ची तस्वीर कवि ने अपणी कलम का माध्यम तै लिखी। जिसा भी टूट्या फूट्या होगा, कोशिश करांगे आपके स्यामी। लेकिन उसतै पहलां एक बात पूछणा चाहूँ, जो सरकार नै थारे तै दर्द दिया जिंदगी भर, इसनै भूलोगे, कोनी भूलो? नहीं भूलते। कोनी भूल्या जावै नी। भगत सिंह वांगू बदला ले। कवि नै के कल्पना करी, हे रे जिंदगी भर ना भूल्या जागा, जो घा कर दिया जमींदारां के, हे रे अन्नदाता के लाठी मारे, आग लगो इसी सरकारां के। जिंदगी भर ना भूल्या जागा, जो घा कर दिया जमींदारां के, हे रे जिंदगी भर ना भूल्या जागा, आग लगो इसी सरकारां के। पहले नंबर पर कवि नै अपणी कल्पना में के लिख्या, जो इस देश का अन्नदाता भूखा प्यासा रह के, गर्मी नहीं देखता, सर्दी नहीं देखता, घाम नहीं देखता, छाम नहीं देखता, 24 घंटे जिंदगी उसकी खतरा में रहवै। सवेरे 5 बजे, 4 बजे पाणी का वार, कोई तसल्ली नहीं, नीचे नहीं देखेगा किसान जब भी खेत में जावैगा। पैरां तले को सांप लिकड़े जावै, ऊपर को लिकड़ जे, 24 घंटे मौत के मुंह में, खुद भूखा प्यासा रह के किस तरियां देश का पेट भरै। खुद भूखा प्यासा रह के नै रे, भूखा प्यासा रह के नै यू सबका पेट भरया करै। हम सोवां सारे गद्यां पे, यो जाड्डे के मां ठरया करै। खेतां के में बाबू मरता, बेटा बॉर्डर ऊपर मरया करै। धिक्कार है सरकारां नै, न्यू के छाती पे पां धरया करै। हे रे इनके बिना के सरया करै रे, इनके बिना के सरया करै। आवै काम रिश्तेदारां के, अन्नदाता के लाठी मारै, आग लगो इसी सरकारां के। जिंदगी भर ना भूल्या जागा, जो घा कर दिया जमींदारां के। दूसरे नंबर पर कवि नै अपणी कलम चलाई कि हमें कोई झगड़ा नहीं कर रहे, लड़ाई नहीं कर रहे, किसे तै कोई जबरदस्ती नहीं कर रहे। 11 महीने हो गए, 11.5 महीने आंदोलन हो लिए, किसे चीज की जबरदस्ती नहीं करी। पूरे हरियाणा में किसे भी थाने में एक एफआईआर नहीं पाओगे किसे रेहड़ी आले की कि मेरी मूंगफली ठा के खा लियो, मेरा केला ठा के खा लियो, क्योंकि जो साची बात है वह कह देनी चाहिए। कोई गरीब नहीं सताया, किसे का नाजायज फायदा नहीं ठाया। किस तरियां मतलब अपणा हक की लड़ाई लड़ रहे। हे रे हक की खातर लड़ रहे सां रे, हक की खातर लड़ रहे सां रे, के जुल्म ढा रह्या सै। न्यू कुकर दे द्यां सरकारां नै, जुणसा हक यो म्हारा सै। देखे मन मर्जी के कानून बणा के किसान मारया सै। इन मंत्रियां नै के बेरा होए के जमींदारां सै। क्यूँ गळ में फंदा डारया सै रे, गळ में फंदा डारया सै इन गरीब मजदूर बेचारयां के। हे रे अन्नदाता के लाठी मारे, आग लगो इसी सरकारां के। जिंदगी भर ना भूल्या जागा, जो घा कर दिया जमींदारां के। आपने देख्या, 26 जनवरी की बात हो, जिस टेम पर 26 नवंबर नै आंदोलन दिल्ली की तरफ चल्या, इस सरकार नै रोड तक खुदवाए और फिर केस किसानां के ऊपर लगाए कि सरकारी संपत्ति का नुकसान करे। लेकिन लोगो, या भी सच्चाई आपकी आंख्यां नै देख्या, जितने कैमरे चालें थे, कैमरे चाहे पत्रकारां के हो, चाहे सीआईडी के, उननै देख्या, रोड किसानां नै नहीं भाई, सरकार नै खुदवाए थे। किसे नै इतनी भी आवाज उठाई, जिसनै रोड खुदवाए, सरकार के ऊपर तो केस कोनी होया भाई। तो कानून कानून में भी फर्क हो गया। एक गरीब मजबूर आदमी का कानून न्यारा, और एक अगर सरकार कोई नुकसान करे, सरकारी संपत्ति का नुकसान करे, उसका कानून न्यारा। अपना हक मांगण खातर दिल्ली जावें थे, क्योंकि दिल्ली मंत्रियां की नहीं है भाई, दिल्ली जनता की है, क्योंकि दिल्ली में जितनी कुर्सी सारी जनता नै दे रखी है। उनके ऊपर भी आंसू गैस के गोले छोड़े। 16 मई नै हिसार का प्रकरण हो, सिर में गोले लागे थे सीधे आके, कितने के सिर फोड़े गए। निर्मला ढढेरी म्हारी ताई, इतना बुरा हालात उसका करया। इस आंदोलन में जिंदा जागदा आदमी का सबसे ज्यादा खून बह्या तो वो ताई निर्मला थी, क्योंकि गात में भी ठाडी थी। उनका पूरा का पूरा जो सूट बोलां हां, सलवार तक पूरी की पूरी खून में लथपथ थी। उनका हौसला की बात करां, पट्टी नहीं करवाई, इलाज नहीं करवाया, माइये टोल पै आके बैठ गई। सरकार नै कोई कमी नहीं छोड़ी। हे रे सुख शांति तै आंदोलन कर रे, सुख शांति तै आंदोलन कर रे, इनकी कोई गलती पाई ना। आंसू गैस के गोले छोड़े, शर्म कती भी आई ना। इस आंदोलन में सबतै न्यारी चीज जो देखण नै मिली, लोगो, आज तक आपने सुना होगा, म्हारे जो फौजी भाई, म्हारी जो देश की आर्मी, चाहे बीएसएफ की बात करां, हमेशा जो म्हारे फौजी भाई है, वो देश के जो गद्दार, देश के जो दुश्मन, उनका गेल्यां लड़ाई लड़या करदे। इस आंदोलन में पहली बार देख्या कि फौजी आदमी किसानां गेल्यां लड़न लग रहे हैं। भीड़ नै खदेड़न खातर किसानां के स्यामी फौज खड़ी कर दी। अर वा फौज में कौन? ये किसान भी उन्हें के बेटे, उन्हें के भाई, बाबू बेटा आमो स्यामी कर दिए। सबसे दर्दनाक तस्वीर इस आंदोलन की, जब बाबू बेटा आमी स्यामी करे। के बताया कवि नै? ए रे सुख शांति तै आंदोलन कर रे, सुख शांति तै आंदोलन कर रे, इनकी कोई गलती पाई ना। आंसू गैस के गोले छोड़े, शर्म कती भी आई ना। किसानां गेल्यां लड़ रे फौजी, देखी इसी लड़ाई ना। क्यों बाबू बेटा करे आमी स्यामी, या बात समझ में आई ना। करता कोई सुणाई ना रे, करता कोई सुणाई ना। क्यों चुप्पी पड़गी सारयां के, अन्नदाता के लाठी मारे, आग लगो इसी सरकारां के। जिंदगी भर ना भूल्या जागा, जो घा कर दिया जमींदारां के। न्यू कह्या करें कि कहीं की ईंट कहीं का रोड़ा, अर बोल्या भानमती का कुणबा जोड़्या। जोड़ जपोड़ के या सरकार बणाई और इस जनता नै विश्वास दुआया कि भाई जो मंत्री हैं, मुख्यमंत्री हैं, प्रधानमंत्री, देश के आच्छे काम करेंगे, आच्छे दिन आओगे। लोगो, इस तै आच्छे दिन नहीं आणे जब देश का अन्नदाता 1 साल का बच्चे तै लेकर 90-90 साल का बुजुर्ग, म्हारी मातृशक्ति जो रोड पर बैठी, सारे जाडे रोड पर काढ दिए, 700 से ज्यादा परिवार उजड़ गए। और वो कह्या करें भाई, जिसका लागे सो तन जाणे, जिसका बेटा मरया, जिसका भाई मरया, जिसका सुहाग उजड़्या, उसनै पता है कि दर्द के चीज होवे है। मेरे बरगे तो न्यूए खड़े होकर बोल के जांदे रहवें, पीड़ पड़ाई का किसे नै नहीं बेरा होंदा। आखिरी बात में कवि नै अपनी के कल्पना करी, ए रे जोड़ तोड़ के ली बणा पार्टी, जोड़ तोड़ के ली बणा पार्टी, या गवर्नमेंट कर गई चाला। अपना समझ के वोट दिए, कह मंत्री सै देख्या भाला। किसानां पे बरस पड़े ये, कानून ले आए काला। थोड़े दिन में खिंड ज्यागा यो कुणबा बानमती आळा। कह भवानी सिंह मंड ग्या डाळा रे, भवानी सिंह मंड ग्या डाळा। चढ़्या हाथे देश गद्दारां के, अन्नदाता के लाठी मारे, आग लगो इसी सरकारां के। जिंदगी भर ना भूल्या जागा जो घा कर दिया जमींदारां के। हे रे अन्नदाता के लाठी मारे, आग लगो इसी सरकारां के, जिंदगी भर ना भूल्या जागा। या एक कवि की कल्पना थी, जिसा टूट्या फिट्या आवा था आपके बीच में पेश करया। और लेकिन या सच्चाई है कि जो देश का अन्नदाता ने दुखी करे, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के नारे ला दिए। मैं पूछना चाहूँ, ये किसे की बेटी भी है, किसे की माँ भी है, किसे की बहू भी है, इनका कसूर के है? एक के बात उठाए जाऊं, विपक्ष पार्टी आळा ने वो कह के भेज रखे हैं, भाई मानना 2 दिन, 5 दिन, 10 दिन, 15 दिन, घणा तो घणा एक महीना बैठ सके है। लोगो, जिसने जेठ भी टपा दिया और पो भी टपा दिया, किसे का भुखाया आदमी एक साल नहीं बैठ सकता भाई। ये दो चार बात थी, दो चार।